अरे कहाँ हस रे? दिमाग खराब होगे। एके झन लइका साले हाड़ी कस सीसा, सबेरे ले सूत के उठे, कोन जनी केदे डहन गे, केदे डहन बोजाय, दिमाग खराब हो जाथे। अरे कुंदरू, अरे हवस का रे? ए कुंदरू, ए बाबा, हमर घर कुंदरू देखे का गा? हैं? नार में झूलत हे, तुंहर घर के कुंदरू निकाल गा, हमर घर टूरा के नाम हे कुंदरू, नी देखे का? ओहो, दिमाग खराब होगे। अब एदे पारा देखन दे। अरे कुंदरू, हवस का रे? ए फलाना, हमर घर टूरा देखे जी? अरे तोरे सन तो घूमथे गा। अरे यार, तुम्हर संगवारी के हियाव भी नहीं रख सक। कहाँ गे टूरा? मड़ी डान गे का जी? अरे यार, दिमाग खराब हे, घर में सगा सोदर आ गे, टूरा के मारे नहीं, दिमाग ये पारा जान गया। अरे कुंदरू, अरे हवस का रे? दिमाग खराब होगे साले, एके झन लइका कहाँ जाथे, कहाँ आथे? अरे हवस का रे? रुक रे, फेंक मारूं। अरे रुक जा, अरे रुक, ओए रुक, ओए पगली रुक तो सही। अकरहा भगई भागथे भाई। अरे बंजारी के मन करहा बइठे गा। मैं गांव बस्ती के परिया डहन आके, क्षमा करत बहिनी हो। नो हरे, गाँवे भीतरी हों गा। हे खंभा म ला रुख हे कहत रहे हों। क्षमा चाहत हों बहन। ठीक है। ए भैंसी के मारे हलास खा गेंव भाई। भदभीत भदभीत कुदात लावत हों मैं ह। पूरा वह मोखा ल कुदात कुदात लात हों। डोंडी लोहारा म आ गेंव। ओकर बाद मैं भांवर वाला पूरा 12 भांवर गुंजर गेंव। ओकर बाद एती खरकट्टा डहन ले आवत हों रे, ओ माय गॉड, सांस ले अंदर। काला हाँसथस वो बड़े दाई? तुमन काला हाँसथो मामा? काला हाँसथो का? हैं? Oh my God! साले मोर जवानी एती छलक के लुंगी वाले बोचक गे। क्षमा चाहत हों। हे भगवान, मोर संग का का हो जात हे। हे मोर गोड़ हाथ अकरहा कांपत दादा। और हाँसथव वो, बड़ दूर ले भागत आबे त अइसनेच होथे। खाए रहेन वहा दिन के यहाँ ढोड़रा में, आहा पूरा ढोल ढोल ले होगे हमर पैंट हा। मैं हदास खा गेंव बड़े दाई ओ भैंसी के मारे। मैं का बताओं का तो हाँसथस वो, पूरा गोबर लत्ती बिलत हस। तुमन ला नी कहंव दाई हो, ओ ढोर्रा के मन ला कथों दाई हो। बोलो गुरुदेव भगवान की जय। हाँ, कइसा लागथे मोर पेट फूल गे। गैस के मारे कथों वो। ओ भैंसी हा तब ले पदोथे, जब ले बहे काका भूपेश बघेल हा 3 रुपया गोबर करे, तब ले। हाव, का कथे, ए पहाटिया, मैं तेरे बिगर रह सकती हूँ कथे। कइसे कहेंव? अब 3 रुपया गोबर हो गया है, मेरा भी भाव बढ़ गया है कथे। बढ़बेच करही भाई। का बताओं, एकर आदमी देखे रहेंव तइसे लागथे। अरे देखे रहेंव। ए भाई, ए हेलो, तोला नी कहंव पगला। कहाँ गे, कहाँ गंवा गे मोर जोड़ी? ए रे बांगड़ू, कहाँ? या, ते कोला मन माने झांकथस जी? राम राम, राम राम। राम राम नंगू टोला वाले भैया, राम राम। राम राम, राम राम। क्या, कैसे मन माने हाफरे डे के पूरा पसीना पसीना हो गया जी? मैं हा? हाँ जी। मैं तो उघरा वाले बाबा के व्यायाम करत रहेंव। अरे हाँ, ठीक है, देखा। जय गुरुदेव की जय। ऐसे। आयुष्मान भव, कल्याण। हाँ, हाँ, हाँ। सुन ना भैया, हाँ। मोर भैंसी ल देखेस का? ओहो, मैं कहाँ तोर भैंसी देखूं भैया? मैं मोर टूरा के नाम लेके मैं हलाकान हो गया। भगवान कसम, सबेरे से खोजत हों, कहाँ गे हे, कहाँ निकाला गे, पता नहीं। मैं तोर भैंसी कहाँ देख डालूंगा? बहुरानी, ठाकुर तो गियो। भगवान कसम, भैया बढ़िया रहिसे। उधारी पैसा घलो मांगे रहेंव मैं। हम तुम्हें मारेंगे और जरूर मारेंगे। वो पीठ तुम्हारा होगा और लाठी हमारी होगी। इतना मारेंगे, इतना मारेंगे, नहीं, नहीं। बच गया तो कूद के लात मारेंगे। नहीं, नहीं। अरे पगला, वो ठाकुर नहीं गे, ऊपर, अरे। ऊपर चढ़े जात हस। अरे। अरे बाबू, वो हा मोखा गे हे। अरे, मैं कहा मोर संगवारी चल दिस का गा, का ननपन के संगवारी हरे ना जी। हाँ, हाँ, हाँ। ओ छोड़ ना भैया, मोर भैंसी ल खोजे लाग दे। अरे यार, मैं मोर लइका ल मैं खोज नहीं सकत हूँ, तो भैंसी कहाँ खोजे लागहूँ जी मैं? तोर जैसे नालायक बाप नहीं कर सकता है। आज अपन लइका खोजे निकले हस, बांगड़ू। ते अपन भैंसा घुसत हे, मोर पर काबर उतारथस जी? अरे ते मोर जन भड़क के बात कर बे। तहूँ मोर साथ भड़क से बात, भड़क के बात कर। अरे मोर जन भड़क, ते मोर जन भड़क। के भाई होथो रे? के भाई होथो रे? तुमन के भाई होथो? हमन हा? हाँ। हमन हा कुल मिला के दुए भाई होथन। हमन पांच भाई होथन। जाने, पांच भाई होथन। सबसे हमर छोटे भाई ना बॉयलर कटिंग करथे, काली देखबे कर। बड़ाम गौला। नहीं। एक झन अउ हे, हाँ। मंझला, हाँ। वो कुछ भी काट देथे वहाँ। हमेशा चाकू धरे थे पीछू डाहन। बहुत बड़ाम करथे, हाँ। नहीं, नहीं लागे भैया, वो गलत नंबर में फोन लगा पा रहे। इतना जम से भी आगे आना भी नहीं चाहिए ना। हाँ, ले भैया, गुस्सा ला थूक दे। हाँ, हाँ, ले चल, हाँ, ठीक है। वो क्या है ना, तीसरे बादशाह हम हैं। ते एक काम कर ना भैया, हाँ। ते मोर टूरा ल खोजे लाग दे, मैं तोर भैंसी खोजे लाग दूँ जी। अरे बाप रे, पूरा बंजारी गांव मन सुन ले, ये आदमी मोर भैंसी खोजे लागहूँ किसे। खुशी के मारे मोला अपन आप पे गर्भवती महसूस होथे। वो तो नहीं कहा भैया, गर्भान्वित कथे का? हाँ, अच्छा, हाँ, हाँ, हाँ। तभे कहत हूँ साले, हाँ। कैसे अंते तंते हो गई। हाँ, हाँ, हाँ। मैं क्षमा चाहत हूँ भैया। हाँ। और सुन ना, अगर भैंसी मिल जाही, हाँ। ठीक है, भैंसी अगर मिल जाही, तो भैंसी जो जेवर मिलही नहीं मालिक द्वारा, तो मैं तो धीरे धीरे प्रेग्नेंट कर दूंगा। नहीं दादा, वो समय मैं नहीं खोजों। ओला पेमेंट कथे, पेमेंट। अरे हाँ, हाँ, हाँ। हाँ, हाँ। मोला अतिक अंग्रेजी नहीं आवे भाई। हाँ। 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 ते एक काम कर, हाँ। एती ते भैंसी ल खोज, हाँ। मैं एती तोर टूरा ल खोजत हूँ। हाँ, हाँ, हाँ। ते खैरकट्टा जा, हाँ। अब मैं हा जात हूँ अरजपुरी। हाँ, हाँ। मिल जाही भैंसी ल धर के लाना तो। हाँ। ठीक है भैया। हाँ, हाँ। बोलो गुरुदेव भगवान की जय। अरे भैंसी, अरे, अरे छोड़ रे। ये पूरा ये सबो पारा खोज डारे, केदे पारा कोई भगवान जाने। अरे कुंदरू, अरे कहाँ से रे? दिमाग है, वहाँ 2 बज के सबेरे निकले, भगवान का सब टूरा का नाम है। एक आध हम ऐसे लागथे नहीं, लोढ़ा में कुचर के नहीं, चटनी डाल देते हैं, जैसे लागथे। अरे कुंदरू, कहाँ से दिमाग? ओ, साले काकर घर के गोल्ला ढिला के किसे लागथे। या, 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 या। ये साले हमरे घर के गोल्लर हे। जब तीन ठा गोल्लर में लड़ई बाजत रहिस होही ना, तब ते पैदा होबे रे साले। वाह, त ओमे के ठन ढीला बॉडी वाले कमजोर गोल्लर तो तिही रे होबे गा। बाप जैसे बात कर बे, सुन बे, अउ ते आजकल कहाँ रथस बे? लड़कियों के दिल में। कोन लड़की के दिल में रथस बे? वही दागो में स्मार्ट स्मार्ट बैठे टीकर गा। अरे भुंडा, भुंडा मारे नहीं पता है। सुन बे। हैं? वो अभी कहाँ रे बे? ये लग गए। वो सब पब्लिक मन के दया है दादा। ये साले मड़ई में नवा कपड़ा ले रहे हो, चिरहल पहिने। ये का बे पूरा डिजाइन है बे? ये एप्पल के टी शर्ट है। याहू पूरा पब्लिक मन के दया है दादा। वाह, साले नहीं तो। ये का फुहारा वाले कटिंग है, तोर बाल के कटिंग में। ये लग गए। हाँ? हिप अप, हिप अप। बहुत सब पूरा पब्लिक मन के दया है दादा। हाँ, तेरे साले कैसे टाइप पे ते पैदा हो मेरे बहुत सब साले। पब्लिक मन के दया है दादा। ओ मोर दया है बेटा, मोर दया है। ऐसे पलट तो दे। ये आया है दबा बल्लू। अभी मन नहीं है, बाद में। वाह, साले नहीं तो काली पनीर से तो तसला आज कैसे सूजन हो गया है? वो चपोड़ा चाप दिस ना दादा। चपोड़ा चापे की चपोड़ी हम नहीं जानते बे। साले बे, सुन, इतना बड़े बाढ़ के कहीं काम धंधा नहीं करते बे। वाह, काम धंधा के है? हाँ। एक नंबर धंधा दादा। अब्बड़ पैसा अब्बड़ गा। हमन नहीं दादा, दोनों झन नहीं गा, बाप बेटा नहीं गा, मड़ई मड़ई जात नहीं गा। अंडा दुकान खोल देन का रे? चुप गा। वो पड़ोसी खा देथे। अरे, तब जलेबी बना देन का रे? वो सारा सोच नहीं बने। फुक्का दुकान खोल देन का रे? वो उड़ा जाथे। अरे यार, तो का धंधा खोल देन जी? हमन नहीं गा, दोनों झन बाप बेटा नहीं गा, मेला मड़ई जा जाके नहीं गा, हाँ। पीतामड़ी बेचबो। पीतामड़ी बेचबो। कोना साले मड़ई मड़ई में पीतामड़ी ले जाबे? अपन बर नी लेना दादा। अरे नी ले बेटा। अपन बर नी लेना गा। अरे नी ले बेटा। ले तो का मैं तोर बर ले दूं। मरना तेला खोजत हस, तइसे लागथे, दिमाग खराब कर देथस। सुन बे, तोला खेत डहन देखे ल गे रहेंव, मोंघा पाला ते देख के आस रे? वाह, मोंघा पार डहन देखे ल गे रहेंव नी दादा। हाँ। उही का मोंघा पार में का? हाँ। अब्बड़ बगरंडा सांप। बगरंडा नी कहाबे, गौहा डोमी कथे। हाँ, उसने, उसने। हाँ, तब का होइस? उही सांप ह नी दादा, उही नी का? झिल्ली छानत रहे दादा, एकदम मस्त दिखत रहे गा। अच्छा। दादा, दादा, हाँ? अब ते कब झिल्ली छानबे गा? अरे साले, मैं झिल्ली छानेंव त तो ते असोढ़िया पैदा होस बे। ते झिल्ली छाने त मैं पैदा होंव ना दादा। हाँ बेटा। ते झिल्ली छाने त मैं पैदा होंव ना गा। हाँ मोर राजा। अउ अंडा पारेस नी गा। अब मैं कड़कनाथ हरों मैं। अरे एकदम गाय गरू टाइप के समझथस, दिमाग खराब हे। सुन बे, सूत के उठेस कम से कम मुंह कान ला धोते रे। अउ 2.5-2.5 किलो चिपरा माछी घलो फदक के मर जाही। दिमाग खराब हे। सुन, अरे तोर चेहरा देख कइसे लगथे, कोन टूरी तोर पसंद करही अउ कोन टूरी तोर संग बिहाव करही बे? या। वाह, हाँसे साले पगला हो गया। आप तुम मुझसे बच के कहाँ जाओगे इंसानी बच्चे? अभी एक सीटी मारहूँ नी, पूरा बंजारी भर के टूरी मन दौड़त आ जाही मोर कर। अरे कुंदरू, मेरे से बिहाव करोगे क्या? सीटी मारे भर तो नहीं आएगा। सुन बेटा, अरे तोर अतना भर बाढ़ गे बे, तोर बर बिहाव कर देतेंव कथों रे। हट जा, बिहाव नहीं करा। काबर जी? ओ टूरी मन सन हमला शरम लागथे। बस, टूरी मन का शरम लागही बे? ओ गंगा टूरी हा, अरे कुंदरू तोला नड्डा दूँ किहिस। हाँ। अउ गेंव तहान हमर नड्डा चुरमुरु दमा दिस। अरे यार, ये टूरा जात हो के टूरी सन काबर खेलथे? वो टूरी सन खेल के ना बे, वो असाधन टूरी सन रुसु मुनो बर चाची कर देथे। हट जा। वो कन्या राशि के हरे। अबे कन्या राशि को बे, कोलिहा राशि के हरे हो। सुन बेटा, तोर बर बिहाव कर देतेंव कथों, कम से कम नोनी बाबू आते महू खेला लेतेंव कथों गा। वाह, त ओकर बर बर बिहाव करे का जरूरत हे गा, इसने खेला लेथन ना। अरे यार, बर बिहाव करबे तो नोनी बाबू आही का जी। वाह, त वो पवन टेकाम टूरा कइसे बिना बिहाव करे लइका आ गे? अरे, वो सब इधर उधर वाले हैं। सुन ना बेटा, तोर बर बिहाव कर देतेंव। ओहो, तोर बर एक मस्त लड़की खोजे हूँ बेटा। दादा, दादा, हैं? हमन चारे झन रबो गा। हैं? ए, मैं, दादा अउ दीदी। अरे यार, तोर बर बिहाव हो जाही तहन पाँच झन हो जाबो। मोर बर बिहाव हो जाही तहन पाँच झन हो जाबो। हाँ, हाँ। वाह, तहन दीदी के बिहाव हो जाही तहन फेर चार झन हो जाबो। अरे, तोर लोग लइका आ जाही तहन फेर पाँच झन हो जाबो। मोर लोग लइका आ जाही तहन फेर पाँच झन हो जाबो। वाह, तहन ते मर जाबे तहन फेर चार झन हो जाबो। मरना तेला खोजत हस तइसे लागथे, मांदी खवा देबे काली। दिमाग खराब कर देथस। सुन बे, इतना बाढ़ के बढ़िया रे। सुन ना, एहम ना, मैं हा बंजारी में मस्त लड़की देखे हूँ तोर बर। मोर बर? हाँ जी। अइसे? वहाँ मोर मितान रथे। हाँ। एके झन उंकर यहाँ गुड़िया हे, इतना सुंदर, इतना सुंदर, पूछ मत। हाँ। एक नंबर के। अइसे? अउ कम से कम उंकर यहाँ 30-40 एकड़ खेत हे। अरे दादा रे, 30-40 एकड़! तोर बिहाव ओकर संग फिक्स हो गे ना, हाँ। हम तो मालगुजार बन जाबो। दादा, दादा, माल को मैं रख लूंगा, आप गुजारा करते रहना। ओ पता नहीं सोचने से कहे कि सुन ना बेटा, मोबाइल तो घलो हे, मोबाइल नंबर घलो हे, रात में पता करके बतात हूँ। हाँ, लगा, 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 लगा। हाँ, जा, जा, जा। जेन नंबर में आप लगाए हवो, वो अभी बहिर गे हे। बे, मैं कहा कइसे साले रिंगटोन ला बदल देथे, दिमाग खराब करता, रुक, लगा दे, निकाल हरे। हाँ, जाते चुपचाप रहे। हेलो, हाँ मितान, मैं मोखा वाले बोलत हूँ। हाँ, हाँ, जोहार ले, जोहार ले, जोहार ले। अउ सब बढ़िया जी? अच्छा, हाँ, वो हो, पहिली बता नहीं रहे जी, मड़ई हरे कहिके। ओहो, नेटवर्क नहीं रिस का जी। अच्छा, हाँ, हाँ, ले, सुन ना मितान, एक ठा काम रहिस, ओकरे बर फोन लगा रहे हूँ। हाँ, ये तुंहर यहाँ एक झन गुड़िया हे, तेकर बर बिहाव होय ते नहीं होय? अच्छा, हाँ, सगा दे को झन नी ठसाथे। ओहो, ते फिकर झन कर ना मितान, हमर घर एक झन लइका बढ़िया सुंदर सुशील, एके झन हरे, ए, का पढ़े से? 10.5वीं। हाँ, हाँ, ए, 10वीं पढ़े। अच्छा, वाह। अरे, काली कथा मैं आजे भेज देता हूँ, वो 12 बजे तक पहुँच जाही। अच्छा, हाँ, हाँ, ले चल, ठीक है, ले, जय जोहार, जय जोहार। हाँ, ये, अरे, ओकर बर बिहाव नहीं होय कथे बेटा। नहीं होय? नहीं होय कथे। एक काम कर, ठीक है, ते बढ़िया नहा धो कर, हाँ। तैयार होकर, ठीक है, अब देख बेटा, अब ते जात हस ना, हाँ। बढ़िया देख सुन के बर बिहाव करके आबे। हाँ, दादा। ठीक है, अरे, हाँ। एक तो जंगल पट्टी हरे वहाँ, हाँ, ठीक है। हाँ। तो एक काम कर, ते बढ़िया नहा धो कर, मैं तोर बर खाना बना कर। हाँ, दादा। हाँ। देख बेटा कुंदरू, हाँ। अब्बड़ रद्दा म जाबे बेटा, हाँ। अउ अब्बड़ रद्दा म आबे रे। हाँ, बाबूजी। साले हमन इहाँ नाचा गम्मत खेले का बे? सन्नू मन्नू नाच पार्टी। चल रे, तेकर दिन कसो बेटा, ज्यादा नाचा माचा मत देखे कर। सुन ना बेटा, एकदम जंगल पट्टी हरे रे, हरे, त एक डराबे त का सकते हैं, तोर संगवारी ल धर लेंगे। हट गा, हम एके झन काफी हन। ऐसे कहाँ, चल ठीक है, बढ़िया नहा धो गा, मैं तोर बर मस्त खाना बना के रखा। हाँ दादा। चल ठीक है ना? हाँ, हाँ। आ बाय दादा। अरे बाय बाय कथे रे। ठेठा दादा। आय बोलो, बोलो। मैं निकल रही हूँ। हाँ, मेरी जान। चल गा, मोरो एक झन बेटी, अउ मोर बेटी इतना सुंदर, इतना खूबसूरत, ए बंजारी में काकरो बेटी नहीं होही। काम धाम बर कहे त इतना फटाफट, भात रांध दे बेटी कथों, फट ले साग ला रांध दे। पोछा लगा दे बेटी कथों, घिल्लर जाथे बपरी ह गा। अउ ऐसे ओकर पढ़ाई कहे, वो तो एमए ले ओमे घलोक करे। ओकर बर तो एक से बढ़कर एक रिश्ता आइस जी। आर्मी, डॉक्टर, इंजीनियर, पुलिस, ए मन तो ए मन ए, टाटा, बिरला, अंबानी। अब यहू मन ला कोन कहे गा? यह भूपेश बघेल के टुरा घलोक आय रहिस हे। माहटी में बइठ गे, बिहाव करहूं तोरे टूरी सन कहिके। फेर मैं केहेंव, बेटा रिश्ता बराबरी में होथे, अइसे कहिके समझाएंव, बुझाएंव, तब गिस रे भइया। अब मोला त मोर बेटी के बिहाव करना हे अब। हाँ, हाँ, याद आगे, याद आगे। मोखा वाला सगा फोन करिस हे कि अपन गुड्डू ल भेजत हों कहिके। अब उहू ल भारी सुंदर हे कहत हे, त मोरो बेटी कम थोड़े हे गा। फेर वो बपरा हमर गांव एको घांव नइ आहे जी, भुला जाही का कथों। एक काम करथों, आधा रस्ता में ओला देखथों अउ मिल जाही संघरा धर के आथों। चल भइया, ये रस्ता ल पहिली देखा जाए। ये मैं पहुंच गया बंजारी धाम। किसको पूछूं मैं, किसको पूछूं? हेलो, एक्सक्यूज मी, लालुगरा वाली दाई, इधर प्लीज, इधर। Look at me, look at me, डोकी दाई। ये जगबंदन घर को देखे हो क्या? कैसे कर तो खेसर खेसर आवाज से भौंकनी का था। नहीं देखा सो? नहीं, किसको पूछूं मैं? वाह, ए टुरा, तोर चैन लगा ना रे। आगू बैठे, तोर चैन तो खुला है। देखत हस, देखत हस, खाल्हे कोती टमरात तेला। तोर स्वेटर के ला का थोड़े गाड़ी खवा देबे का? किसको पूछूं मैं? या, एदे पूछतो। हेलो, एक्सक्यूज मी बहन जी। बेटा, मैं स्त्रीलिंग हों कि पुरलिंग हों? मोला त नपुंसक लिंग टाइप लगा। वाह, पुरुष हों बेटा, पुरुष। पुरुष हो? हाँ, हाँ। ये जगबंदन घर को देखे हो? जगबंधन। जी, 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 जी। बहुत मैं हरों जी। आप मानो? हाँ, हाँ। या, खुशी रहा ससुर जी। पाँव परत हों दमाद। या। उल्टा पुल्टा होइस का? चोरो बोरो। वाह, छोड़, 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 हटा भाई। ए, मोखा ले सगा ही कहत रहे, तुही मन हो। मैं ही चाहूँ। हाँ, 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 हाँ। Yes, yes. कामे आहा जी? वैसे हेलीकॉप्टर में आ होगा। हाँ, हाँ। ए, बंजारी में जगह नहीं है, कि एक वहाँ कर सको, रुख में टांग दे। या, उहाँ तक कामे आहा? हाल में दौड़त हूँ। हाँ, हाँ। ये तो मोर स्पीड ला देख, देख। दिख गे, दिख गे बेटा, दिख गे, दिख गे। का नाम हे गा? मोर नाम लग के? हाँ, हाँ, हाँ। मोर नाम हे बाहुबली कुंदरू। बाहुबली कुंदरू? यस। माता जी के? माता जी के देवसेना सेमही। देवसेना सेमही। जी, जी। पिताजी के? पिताजी कटप्पा पोंगा बरी। पूरा राक्षस खानदान आहे। हमन तो गरू गाय, कुकुर माकर, एक दर्जन बधिया भी साथ लाए हैं। या। जी। बधिया कहाँ हे? ओ बंजारी के नरवा डहा ढील दे हे। हाँ, हाँ। जा बेटा नाश्ता करके आहू कहिके। अउ झोरा धरा भेजे हन। हाँ। बेटा बाँच जही ते लहू रे, काली दोनर में खाहू नाश्ता में। फुल बफर रही गा। वाह, खतरा बफर। हाँ, हाँ। का काम करथस गा? मैं? हाँ, हाँ। रेलवे डिपार्टमेंट में हूँ। रेलवे डिपार्टमेंट में? Yes, yes. उहाँ कइसे करथस? ओ दुरुग से रायपुर छत्तीसगढ़ एक्सप्रेस जथे नी। हाँ, हाँ, हाँ। ओकर बल्ब ह फ्यूज उड़ गे। अरे। ओ कंडील धर के आगू आगू दौड़थों। पेमेंट कतका हे गा? ओ मोर दौड़ाई ऊपर हे गा। हाँ, हाँ। जतका दौड़हूँ ततका पेमेंट। वाह, बढ़िया नौकरी हे बेटा। अरे खतरा हे हमर तो गा। पिताजी का करथे? पिताजी बिजली विभाग में हे। बिजली विभाग में? हाँ जी। वो कइसे करथे? ओ गली गली ओ हाई टेंशन वाले तार बिछे नी, ओ खंभा मन में। हाँ, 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 हाँ। हाँ, कच्चा फरिया ल धर के ओला पोंछत रथे, धुर्रा झन बइठे। बनेच नौकरी वाला हो बेटा। खानदानी जॉब। खेत खार अउ? अरे 8 एकड़ हे। 8 एकड़? हाँ जी। भारी धान पान होत होही बेटा। ओकर बर तो हमर 1 एकड़ काफी हे गा। कइसे? ओ इतना धान पान, इतना धान पान। हाँ, हाँ। पूरा गांव भर ला पुर जथे। अच्छा। त गा। अउ बाकी 7 एकड़? ओ पूरा भर्री पड़े हे, घास फूस जाम। या। बोर? बोर के नलकूप? हाँ, नलकूप। पाँच ठक हे। पाँच ठो? हाँ जी। भकाभक पानी आत होही बेटा। ओ देख के ठन में भकाभक पानी गा। हाँ, हाँ। इतना पानी, इतना पानी, गद, गद, गद। अब बोहाथे, बोहाथे, बोहाथे। निकल धर, वो बोहाथे, धर, धर। इतना पानी। अउ बाकी चार ठन के का हाल? पूरा धुर्रा उड़ गे, छुही निकल गे। या। गाय, गरू, भैंस, भैंसी? 18 ठन भैंस हे। 18 ठो? हाँ जी। खतरा दूध मही खात हवे बेटा। ओकर बर तो हमर एक ठन भैंस काफी हे गा। अरे? हाँ जी। कइसे? हमर एक ठन भैंस के यहाँ बड़ काचा। अरे दादा रे। ये लाम लाम ढेंसी। ओहो। एक ठन में युगा साहू झूलथे। हाँ, हाँ, हाँ। एक ठन में पवन टेकाम। हाँ। एक ठन में हमर दादा झूलथे। हाँ। अब एक ठन में मैं हाँ। अच्छा। हाँ, जब तो है दूथन चीं चाँ, चीं चाँ, चीं चाँ। बस रे, मुँह छटक गे, बस, बस, बस। बाल्टी भर के टार। कहाँ, कहाँ, कहाँ? जाओ घर में लेगो, चाय बना के लानहूँ पीने के। इतना दूध में। हाँ, बने पीता खाता हो बेटा। हमन खतरा टाइप हन गा। हाँ, हाँ। हाँ, बाकी 17 भैंसा अभी तक घर नहीं लौटे, भागे हे। हाँ, कोई पता नहीं है। नहीं है। हाँ, हाँ। वो सब ला छोड़ो ससुर जी। हाँ, हाँ। ये आपके लड़की का नाम है, ला बताओ। अच्छा, अच्छा, मोर बेटी के नाम? जी, जी, जी। मोर बेटी के नाम है बिजली। अरे दादा रे, तीन फेस होही तइसे लागथे। एक काम करो, हाँ, वो जला दो, मेकअप रूम के लाइट बंद हो गे। अब भात वात रांध डरथे बिजली ह। अंगना नहीं आ रहा है, चाउर लौट देथे गा। वाह, मन में पहला लड्डू फूटा। अउ भारा डोहार डरथे। अइसो खेत ला उही मता हे। अरे दादा रे, मन में दूसरा लड्डू फूटा। अउ दिखे में बढ़िया सुंदर हे। खतरा जी। तब होले। तब होले अमिताभ बच्चन के बहू देखे। अच्छा, वो खसवरिया राय ला। नहीं जी, ऐश्वर्या राय। हाँ, उही ला। हाँ, हाँ, हाँ। उसने दिखथे। ऊपर से जरा सुंदर। अउ सुंदर। हाँ। अरे दादा रे, मन में तीसरा लड्डू छरियाया। एक काम करो ना, हाँ, हाँ। कल बुलाओ, मोर रहे नहीं जात हे। हाँ, हाँ। जल्दी बुलाओ। हाँ, बुलात हँव, बुलात हँव, बुलात हँव। ए बेटी बिजली, आओ, सगा हे बेटी, आ बिजली, आ। पानी लाबे बेटी ला। का होगे जी, का होगे, का होगे? एती आ, एती आ। मोर खंडिन का ढिला गे, गेरवा ला, ला, ला। वाह, ई हरे गा मोर बेटी बिजली। ये रे बिजली। हाँ, हाँ, हाँ। ये दादा, एकर तो पूरा चेचिस पैट गे। अरे दादा रे, ये तो मन मारे हला यार, साले वाह। ओ, एकर तो पूरा छर्रा कटोरी खराब हो गे। ए दादा, एको कन तो थिरा बिजली। वाह, वाह, फूलही में ककत तनिया दिस वाह। ए ससुर जी, हाँ, हाँ। या माइक ल हुमले धरत हे, देखत। एल बने कर दादा, नी बाँची पड़ाक ले गिर जाही हो। एल बचपना में पथरा में नी लदक देतेव, सोझिया जाती ते सोझिया जाती। लदके रहेन दमांद, उझाल के फेंक दिस। नहीं सोझियाई। कुछ फरक नहीं पड़ी। ये दादा, एकर तो पूरा आइलिंग ग्रीसिंग खराब हे। पंचर होती त चल जाती साले। एकर तो पूरा ट्यूब चेंज करे लागे। भ्रष्ट हे दादा। कब जान डरे मोर दादा चाल ला। 350 एकर विकलांग पेंशन, 350 मोर विकलांग पेंशन, 700 म अपन गुजारा चल जाही का? अच्छा फंसा हे दादा, बम हे लड़किया का। यहाँ देखत हस, एकर तो लेग पीस खराब हे साले। हाँ, हाँ, हाँ। तेल सांडा तेल में निसार रथे। वाह, झंडू बाम, तेरा हरी बाम, नी आइस कुछु काम। नी सोझियाइस। कहींच नी होइस गा। ले देखत हस गा, एकर नाम के तेल में दुनिया भर के आदमी के दरद भगा जाथे साले बिजली तेल में। अब इही नी सोझिया पास साले। आई, एलवा भात रांधथे कथे देखत हस। एक पसिया ला अपने झलका के मर जाएगा। एलवा भारा डोहारथे कथे। भारा म लगा के मर जाही साले। ले तो, इतना हलाई हाला साले। आई, एल में रोजगार गारंटी लेग दूं नी। भगवान कसम कहात, रापा अउ गैंती के जरूरत नहीं पड़े। एके झन खन दी खत, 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 खत। काकरो सेप्टिक गड्ढा खनवाना होही त मोला बताओ। सस्ता म निपटा दिए, अइसने कर खन दी पूरा कई गड्ढा। कलाकार हो गए दादा, वहाँ इतना है ना यार। ओहो, एको कर तो सोझिया बिजली। ले तो, मैं नहाए कइसे लेगहूं कथंव। ए तुबुक चुबुक होक मर जाही साले। मैं बूड़हूं त ए उफलही। ए बूड़ही त मैं उफलहूं। मोला डर हे का ठन कि धोल मेच के चूम के झन भगा जाए। ले तो हमन ला ए साल पक्का हार्वेस्टर लगाए नी लागे धान मिंजे। हमन दोनों झन मिंज देबो खतबीत खतबीत। ले तो ए ससुर जी। हाँ, हाँ, हाँ। ए सुतथे धन नी सुते? वाह, एकर बर एकदम स्पेशल वाला दोलगहा खटिया बना हे। अइसे? हाँ। तभो ले एक्सीडेंट होय के फुल संभावना हे, भगवान कसम। ए त लक्का ठल दियो पार का। पलट दी, कूद दी खटिया ले। डोर कसबे तब थामही, थामही। पता नहीं के ठा पलंग ला तोड़े होही। इतना खतरनाक बिजली का। ए ससुर जी। हाँ, हाँ। ले एक काम करो। हाँ। आप बिहाव तैयारी करो। अच्छा, अच्छा। अब का हे, लॉकडाउन में आगे होत ले गिजत हो। हाँ, हाँ, हाँ। है नहीं? अइसे करता हूँ, मैं बिहाव तैयारी तुरंत करत हूँ। ठीक है, आप भी, हाँ। भी बिहाव तैयारी ला, हाँ, तुरंत करो। ले, काबर मजाक उड़ाथो दमांद? नहीं गा, ओ का हे, आप क्यों ना तम उसने का हे, का हे, एकर साइज ला देख के मैं दंदर गेंव साले। ले, ले, मैं तैयारी करत हूँ, अभी तैयारी करत हूँ। ले, आप तैयारी करो। हाँ, हाँ, हाँ। तलगस में एला हल्का से टेस्ट कर लेथों। कइसे गोठियाओं, मोला त अब्बड़ सरम लागथे टूरी मन से। ए, तोर का नाम हे गुड़िया? अरे दादा रे, मोर नाम हाँ, हाँ, हाँ। बिजली। वाह, अरे, बिजली। अउ कहीं पढ़े लिखे हस वो बिजली? आनी बानी में। वाह! एला त आंगनबाड़ी कहे नहीं आथे साले। आनी बानी में कथे। मर गे दादा। ये तो उल्लू को अनार के अउ इमली के लटके अभी तक। यहाँ मुर्रा लाड़ू खात होही ते पाक मन माड़े तसला फूले हे का। अउ आंगनबाड़ी में कहीं पढ़थस वो बिजली? पाद। वाह! पाठ दो के इंडिया, पाद दो कथे। ले तो पूरा बंजारी भर के मन पादही त मरबे त बांचबे। इहाँ अइसने सांस ले तकलीफ हो साले। अउ CO2 छोड़ दी, पूरा मन से ब्लास्ट हो जाही। अउ पाद दो का, पाठ दो के नहीं आए लगा। इतना खतरनाक। अउ हमार घर जाबे त हम का साग रांधबे बिजली? आलू। वाह रे! हाँ, आलू झन रांधबे दादा, गैस बनाथे। एक तो 10 जगह उठइया बैठइया ते, ढुर्रू झार रसो के गड़बड़ हो जाही। अब बर बिहाव होही त मोर गोड़ हाथ चपकबे नहीं आ बिजली। बस रोगहा। वाह! अरे दादा रे, वाह बखानथे, रोगहा के किस बोला? हाँ, खा गेन दादा। इतना खतरनाक एकर साथ लागना उचित नहीं है। मर जाबो दादा। हे प्रिय, हे प्रिय, आपको बहुत सुंदर दिखती है बोलते हैं। हल्का सा आपका ये धूम्रपान वाला शकल दिखाइए। जानू मेरी जाने मन, भूल नहीं जाना रे, बिजली मेरी डार्लिंग, प्यार तुझे किया है, बचपन का प्यार, बचपन का प्यार, बचपन का प्यार। अरे दादा रे, यहाँ पर मेछा निकल गे। ले तो ले ऐश्वर्या राय का दिखे कथे साले। कभू देखे हो ऐश्वर्या राय के मेछा जागे? खतरनाक हे दादा। ए या बिजली, तोला तो हा गाना गाथे कथे या। ममता चंद्राकर ला तो ही सिखाए हे कथे गाना गाए बर। ले निया, एकाध ठन भजन सुना बढ़िया वाला। राम भजन गाबे भी नहीं आही, ले। गा के इम्प्रेस कर दे, वो फट ले बिहाव करके ले झन तो ले गा, ले, ले, ले गा, आई, ले। तेरे संग प्यार में। अरे भजन वो भजन। नहीं तोड़ना। अरे सांप वाला मत गाना वो। तेरे संग प्यार में नहीं तोड़ना, ओ, तेरे संग प्यार में नहीं तोड़ना। चाहे तेरे पीछे जाए, चाहे तेरे पीछे जाए, पर नहीं छोड़ना। तेरे संग प्यार में नहीं तोड़ना, ओ, तेरे संग प्यार में नहीं तोड़ना। चाहे तेरे पीछे जाए, चाहे तेरे पीछे जाए, पर नहीं छोड़ना। तेरे संग प्यार में नहीं तोड़ना, ओ, तेरे संग प्यार में नहीं तोड़ना, ओ, तेरे संग प्यार में नहीं तोड़ना। बस माता, अभी तक सांप मन के होम जग नहीं बने बा। खवा दिस यार। अरे, इससे मिलो, ये है इच्छाधारी हागी। नहीं, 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 नागिन, नागिन। अरे दादा रे, नी बांचबो दादा, ये बिरबिट्टी हवा, असोरिया सन लागे धरत हे, देखा तो, साकी गया। ऐ, ए ससुर जी, अरे यार दादा, तोर बेटी बड़ा खतरनाक हे, सांप वाप बने धरथे साले, हमला भी डर देतिस, ऐ मुड़ा ले गदगदा निकल जातिस साले, आ खवा दे भाई। ले दमांद ले, ले, पूरा तैयारी हो गे बिहाव के। रहा, रहा, रहा। एला देखते छोए दे। का हो गे? पूरा हिल चुके हे। एको ठन नट तो कसा रतिस साले। सबो नट ढीला हो गे। हैं? त रहा तो एकर सुसु मुसु कार्ड बन गे हे। या, ये का सुसु मुसु कार्ड हे? सरकार ह फोकट में इलाज बर नहीं बनावत जी। अच्छा, अच्छा, आयुष्मान कार्ड हरे गा? हाँ, हाँ, हाँ। बन गे हे, बन गे। बन गे। बन गे हे। सब कार्ड बन गे हे। सब कार्ड। अब एकर बेशरम कार्ड हे। ले। बेशरम कार्ड का हे? सरकार 50 रुपया नहीं बनात गा रोजगार बर? हाँ, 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 हाँ। ओ हाँ, ई श्रम कार्ड हे गा। हाँ, उसने। बन गे, बन गे। बन गे। ओ, वो बन गे। सब कार्ड। सब। सब होले। Ration card, Aadhaar card, pan card, job card, सब कार्ड गा। सब कार्ड। हाँ। अब एकर जच्चा बच्चा कार्ड हे। ए! ओला कइसे पहिली बना देबो जी? त कब बनथे जी? बिहाव होय बाद बनथे हो। अच्छा, बिहाव बाद बनथे ना? हाँ, हाँ। तोरो बनिस होही, तोर बिहाव होइस होही त। वाह। महिला मन के बनथे गा। अच्छा, महिला मन के? हाँ, हाँ, हाँ। पहिली नहीं बताते गा। ले आ, चलो। ले, ले, ले। चलो, आ जाओ। आ, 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 देख के आबे का तिरोधा के, हाँ, पाट जा। आ, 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 आ जा। आ, कुरु, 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 कुरु। आ, हे, आ, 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 देख, दूध ला जाने दे, मुंडी मुड़ी सटा के ले आ। अरे, ले ना, बस। बस, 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 पाँव मत पर। पाँव मत पर, चितान गिर जाबे साले, खर्चा बाढ़ जाही हॉस्पिटल से। ले आ, आ, आजा हिरान, आजा सोना, आजा डार्लिंग, आजा मुन्नू, आ, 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 आजा, ले आ, अरे आ ना वो, अरे आ ना, अरे ले ना, आ ना वो, अरे आ ना। बड़ मुश्किल से पहिराओं दादा। देख मोर में डार दे दमांद। या, ते बीच में काबर आ गे जी? संभालत रहेंव गा। अइसना संभाल ही। 10-5 लटके होही हार में, कहीं सट ले मुड़ी खुसे। ले, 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 फिर से, फिर से। दे डार। बेटा, राग रहे, मोर सन बिहाव हो गे, चल दी का कही। नहीं ना। ले आ, आ, आजा, फिसर से आ। ले, ले, ले। आजा, आजा बिजली, आजा। आ, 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 जल्दी आ ना। अरे आ ना बोल। अरे ले ना। आ, ताली बजा, मोर पहली बार बिहाव हो गे दादा। ए दादा रे, इतना खा गे रहेन दादा। ए ससुर जी। हाँ, हाँ। ले हमन निकलथन। हाँ। का हे? सांझ होत हे। हाँ, हाँ, हाँ। अब ए बस में त नहीं ले सको, कोनो हुमेल दी, बस पलट दी। अब हेलीकॉप्टर में लेगहूँ ते पूरा डेना छरिया दे छी। ए पावर टिलर में लेगहूँ, खत, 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 खत करत। त हमन निकलथन। हाँ, हाँ, ले जाओ बेटा, जाओ, जाओ, जाओ। चलो, जय करो पिताजी, जय करो। जकरो। हाँ, खुशी रह बेटी, खुशी रह। चल, चल ता। ले ससुर जी, हाँ, हाँ। अपन निकलत हन ता। ये दे गा, मोर घर के लक्ष्मी ह बेटा, अब आज ले तोर घर के लक्ष्मी हो गे। अच्छा, ये तोर लक्ष्मी हे? हाँ, हाँ, हाँ। मैं तोर विष्णु। अउ घर में मोर शेषनाग फस फस करत होही। रिगुरी मत देखना गा, मोर पिताजी ल कथों गा। अच्छा, अच्छा। अउ का घुसेला टाइप के हे ना। ले त चल बिजली, निकलबो। ले जाओ, जाओ, जाओ बेटी, जाओ, चल, जाओ। आजा, आजा, तहन आ, तहन तो चुचर में खवाऊं। पतंजलि बिस्कुट बाबा रामदेव वाले। अरे, अरे, नी रोए वो। अरे, नी रोए वो। साला आदमी बरोबर तो रोतिस, कुकुर माकर बरोबर रोतिस। हलाकान कर दिए। ए, असने में हम कैसे जिंदा रहबो गा? बीपी बढ़ जाही साले। अरे नी रोए वो, ले आ, आ, नी रोए कथों तो। जा बेटी, जा, जा। आजा, ज्यादा नी रोए, ए, चला। ले, जा बेटी, जा। बेचारी ला थर के रोई में देखत हस। 108 में लेके झन लाग जाए। जाओ, जाओ, जाओ। सांझ रात हो जाएगी, ले जाओ। चला, आजा, आ तहन तोल नी, रैटुली झोलाहूं। आहा, रिचिक राचक करके टोर देबे दादा, तो कोई ठिकाना नहीं है। आजा, चला, तहन लाखड़ी भाजी टोरे जाबो ना। पतंजलि बिस्कुट खाबे, पतंजलि बिस्कुट। अरे, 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 ओहो, अरे, नी रोए कथों तो मैं दनादन दे दूं साले ला। हाँ ना, दिमाग खराब कर दे, बार बार रोए पैसा, इतना कलप के ना मैं, अरे, हलाकान कर दे। अरे, नी रोए वो, आ, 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 आ जा, आ, आ ना। ले, जा बेटी, जा, ए। चल, ए, ले, चल। जा, जा। आ, आ, तहन तो चॉकलेट खवाहूं, निकाल, निकाल, निकाल। पार्ले जी खवाहूं, निकाल, निकाल, वो निकाल। ले ता, बाबा जी टुल्लू खवाहूं। अबे, अबे, चला, आ जा। ए दमाद, मारहू पीटहू झन बेटा। या, ओ नो, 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 नो। एकर मारे बर कते कर जगह हे गा? ते मैं मारहूं। साले एकाध रापट मार घलो परहूं त कोन जनी 3 महीना कोमा म चल दिही। अपन हॉस्पिटल के खर्चा बढ़ाए बर थोरे मारहूं गा। आप टेंशन मत लेव ससुर जी। हाँ, हाँ। मैं एला बिहाव करके लेगत हंव। हाँ। अब आज ले ये मोर अधर्म पत्नी हे। वाह। धर्म पत्नी कथे गा? हाँ, हाँ, उसने। हाँ, हाँ। ले ता ससुर जी। हाँ। हमन निकलत हन। ले जाओ, जाओ, जाओ। आजा बिजली, आ, आ, जल्दी आ, चला। चल जा, चल बाहर। पतंजलि बिस्कुट खाबे वाला। यार, बैठे जाबो, कथा नहीं चला। ये दे, आ गे बिजली, हमर गांव मोखा। आ, ओ डाहन झन जा, झन जा, झन जा। बड़े बड़े गोल्लर बैठे हे, वहां धुमेल दे। ई जा रहा। रुक, मैं पिताजी को बुला के लाता हूँ। पापा, पापा, प्लीज कम here पापा। बाबू गो, बाबू गो, बाबू गोल्ला। अरे बाप जैसे बाप के जैसे, या, या, कहाँ ला हार पहिन के आ गे बे? हाँ, हम तो बिहाव करके आ गेन दादा। भगवान कसम। गौ की? सही में? हाँ। आज लगे ते मोर औलाद बरोबर। तो का बाकी दिन पड़ोसी का औलाद टाइप का? दिमाग खराब करता। सुन, बिहाव करके आ गे सही में? हाँ दादा। एके झक आ कि बहू घलो ला? वो लाओ ना का अलग। अलग। हाँ। एक काम कर ले बेटा, तीन जन बला बहू ला, कम से कम सियान मन के पाँव पाले के करी आशीर्वाद लिही बेटा। लेन का उही डहर जा पर ले। अरे यार, तुम्हार पास बिहाव होए का जी, तुमन आशीर्वाद लू। अच्छा, ऐसे? हाँ। ले आ बिजली आ। इधर आ, पिताजी जय करो, सरप्राइज दो इसको, सरप्राइज दो, सरप्राइज दो। अच्छा, अइसने मोर दिमाग खराब हो जाथे साले। अभी तक हमर घर भर में नहीं, सब ले नान चलती हवा। बस, कैसे टाइप के बे? अभी तक दाई संग सुतथा। दाई पगला टाइप के बात करथे। अब सुन बे, ऐसे घूम तो। इही बहू हरे रे। लगा, एक नंबर ही नहीं, झक्कास। अरे बेटा, मैं तोर का करे हूँ, बढ़िया देख सुन के बर बिहाव करके आबे के, ते खोड़वी से ते बिहाव करके आ यार। एक काम कर, जैसने राज में उसने जा, ओकर दादा के जाके छोड़ के आ जा। ये ते कैसे बात करत हा दादा? बिजली सन मैं बिहाव करके आया हूँ। अब मैं ओला कइसे छोड़ दूं दादा? अरे यार, देख बेटा कुंदरू, अभी कहीं चीज नहीं बिगड़े हे। ये गांव मोर इतना मान सम्मान, इतना इज्जत हे बेटा। एक काम कर, जइसने लास ना, ओइसने जा ओकर ददा के जाके छोड़ के आ। बस दादा, तिही ह बोलेस ना, जाबे बिजली सन बिहाव करबे, बढ़िया सुंदर हे, अब्बड़ अकन खेत खार हे, त मैं बिहाव करके आंव दादा। अरे यार, देख, मैं आखिरी घांव बोलत बेटा, मैं तोर पांव परत रे, जइसने लाहस, ओइसने जा ओकर ददा घर जाके, तुरंत जा छोड़ के। बस दादा, बस, ये नहीं हो सके। मैं ओकर ले सात भांवर किंजार के बिहाव करके लाहूं, अउ ओला नहीं छोड़ सकूं। बस, ओइसने तहूं खोड़वा, अउ खोड़िया घर का, का मैं जिंदगी भर में तुम्हला पालत पोसत रहूंगा? आखिरी घांव कहत हंव, ते छोड़ के आबे कि नहीं आज, अउ नहीं आज ना, त निकाल जाओ मोर घर से। आज के बाद तुम्हार कोई जरूरत नहीं है, ना मैं तुम्हार सकल सूरत देखना पसंद नहीं करूं। एक काम कर, घर से मोर निकल जाओ, जाओ बीच चौरा में भीख मांगत रहो। वाह दादा वाह, बढ़िया काम करे दादा। अरे बढ़िया काम करेस मोला अपन घर ले निकाल के। अरे जेन दिन मोर महतारी मोला छोड़ के गिस ना, मैं दुख नहीं मनांव दादा। अरे मैं सोचेंव मोर एक झन ददा हे, जे मोला बड़ मया करथे, लेकिन नहीं रे। अरे तो मोर गलत रिहिस ना, गलती रिहिस मोर। ते मोर ले मया नहीं करत दादा। अरे तोला मोर ले मया नहीं हे, तोला तो मया हे वो धन दौलत, सोना चांदी, खेत खार ले ना। त सुन दादा, सुन मोर बात ला, रख अपन ये धन दौलत ला अपन पास, नहीं रहना हे तोर घर में। चल बिजली, चल। कुंदरू, ए कुंदरू, आजा बेटा, आजा रे। ए कुंदरू। मोला माफ कर दे। अरे, मैं तो लइका कोंदा समझत रहेंव। आज ते बहुत बड़े ज्ञानी निकल गे। अरे आज ते अपन बाप के आगे छोड़ दे बेटा। मोला माफ कर दे रे। अरे मैं जमीन जायदाद के लालच में अपन औलाद ला घर से निकालत रहेंव। अरे तुमन चल दो, मैं बिना घर के हो जाहूं बेटा। अरे काकर सहारा जिंदा रहूं मैं कुंदरू? अरे का होही, का होही बहुआ खोड़वी? अरे बहुत बेटी समान होथे, मोला माफ कर। आ बेटी, चलो अपन घर चलो। ये तुंहर साल में चलो बर बिहाव होगे बेटा कुंदरू, तोर बड़े दीदी के बिहाव माड़ गे। चलो घर तैयारी करो, चलो घर चलो, चलो।